लइका बाटे तोहरे लइका बाटे सारण के धरती पर पहली बार विवाह सामूहिक विवाह समारोह होकर जा रहा बा। 51 जोड़ा वर वधू के दहेज मुक्त विवाह। बहुत सारा शुभकामना 28/5/2025 के पूरा टीम को बहुत बहुत धन्यवाद। आइए हम सब अलग जगाते हैं कन्याओं के विवाह के लिए साथ में मिलकर कदम बढ़ाते हैं। कन्याओं के इस महादान में दान देकर आप सब पुण्य के भागी बने। बहुत बहुत शुभकामना, बहुत बहुत प्यार, बहुत बहुत दुलार। आयोजक विदा फाउंडेशन विपिन सर को बहुत बहुत धन्यवाद। देखिए भाव लड़का कहता कि के बियाहवा ससुर चल गइलू आ ए सोना काहे तू बदल गइलू। ई देखिए बियाह के चल गइल अपन ससुराल तो हम बहुत इनका कि के बियाहवा ससुर चल गइलू आ ए सोना काहे तू बदल गइलू। तब ई कही है हमरा से लइकिया कही कि सब जाना तब पियबे के कइल हा अब बाकी लइका ई तोहरे पगइल हा। तब हम के घर के ना घाट के भइनी अब बढ़े बीपी बढ़े बेचैनी आ सुततानी बहरे तब का हक भले पिया के बात हक भले रहौ के बात लइका बात गाना के अंतिम लाइन क्या कहता लइका के धइले बनी पगाला के भेस के देखे आवा अर्जुन आसी भेस के हमरा लगा था कि शादी के बाद बहुत डांस सीख ले बारे नया नया स्टेप चलेले बारे वाह शादी के बाद देखी तो यह तो शादी के कोई फायदा बा रउए सिखाओ तनी स्टेप से नया नया कि तोहरी है बात मनवा के मोहता हो आहा हर लइको भी तोहरा के जो होता हो के हिम्मत अब गई हारी छाती पा मुक्का मारी आ दिनों रात लहरे जा तनी रउआ करंट लेखा जोन मारत तनी न मारी मजा आवत देख के ए चाचा जी ठीक बानू हाल सबसे सुपर जाएगी जल्दी ऊपर ठीक बा रउआ सब देखी बुजुर्ग खातिर एगो कहल बा कहावत शिवजी भैया रउआ के भैया कहता नहीं बुरा न मानो बानी रउआ चाचा लेखा लेकिन भैया कहता नहीं ताकि उम्र कमे लगे बुजुर्ग खातिर एगो बात कहल बा कि जो जवान नहीं देखते वो बुजुर्ग आसानी से देख लेते हैं
जो जवान नहीं देखते वो बुजुर्ग आसानी से देख लेते हैं, उम्र के हर मोड़ पर अपनी गाड़ी ब्रेक लेते हैं और जरूरत पड़ने पर दूसरे के दबे पर अपनी रोटी सेक लेते हैं। इसलिए बुजुर्ग को बुजुर्ग मत समझिए कि बुजुर्गों में इश्क का सिलसिला नहीं होता, बुजुर्गों में इश्क का सिलसिला नहीं होता, और आम तब तक मजा नहीं देता जब तक पिलपिला नहीं होता। है ना कि हक भाले पियम के बाते, हक भाले रजऊ के बाते, लइका बाते तोहने के हक भाले पियम के बाते, लइका बाते तोहने जा, हक भाले पियम के बाते। लेकिन एगो गाना साउथ वाला हीरो से न काम लागता रे, तोहर के दिल हम देहबे करे जाता। वाह बहुत बढ़िया। देखिए एगो गाना अंतिम में मेजर कर दिया। वाह राकेश सिंह जी काना फर्नीचर कंपनी मैनेजर, उनका तरफ से 500 रुपया का आशीर्वाद, बहुत बहुत प्यार। कि दिल पर लागल चोट तो राकेश जी के जेब से निकल 500 के नोट। वाह बहुत बहुत प्यार। देखिए भाव कैसे कि ई गाना सैड सॉन्ग ओनली लास्ट गाना, ऐसे गाना तो बहुत सारा गाई गेले बनी। एगो गाना गेले रही तनी माइनर ही करब, एगो गाना और गेले रही कि तोहर रेड कलर के घघरा आ गोरी पागल बनावता, कि गजरा के धड़का देखेला आ रूपवा सलोना निरेखेला। अरे हमर नथुनिया तोहर दिल धड़कावता। थिएटर में सबसे ज्यादा बजे वाला गाना रहे। अरे हमर नथुनिया, हम असली ना गावतनी, यह सब गाना कुल जोन बा वायरल बा कि तोहर दिल धड़कावता। तो लइका कही कि तोहर रेड कलर के घघरा आ गोरी पागल बनावता। लेकिन गाना कलाकार बहुत सारा आई भाई सब लोग। एक गाना हमरा और से लास्ट सैड सॉन्ग देखिए लड़का कहता